जाए करे जा टू ऐसे नहीं आयल हो मामला चोरी के, एकरे चलते नहीं आयल हो। मतलब ई बात तो निका बुड़बक मत समझिए सब है या चाहे आप खुद के। गाना चोरी के ना मामला चोरी के, मतलब गानवा चोरी के नहीं लख, मामला चोरी के एगो गाना आवे वाला बा होली वाला। पोस्टर देखो सब, खेसारी म्यूजिक वर्ल्ड से गाना आवे वाला बा। खेसारी लाल यादव शिल्पी राज गाना के गईले बा लोग। एक और बात, हाँ सपना चौहान तो भाई हर एक वीडियो में अब देखो ही आला बारी, लौक ही आला बारी। तो ये एगो अपडेट लखो कि गाना मामला चोरी के, ठीक बात है। मामला चोरी के लखो ऐसे हम बता देते नहीं, सुन लिया सब गाना बिहान आ जाई होली स्पेशल, ठीक बा। लेकिन हऊ गाना के बेसब्री से सबके इंतजार बा, हमरा पता बा कि कितना कीड़ा काटत हो एकदम पूरा, कब कब बात हो कि गाना जल्दी आओ, लेकिन पता ना भाई कोई अपन गाना रिलीज करता है, सोच के रिलीज करी। लेकिन तोहनी के ये गाना के बिहान एकदम रेल के मतलब बजैया सब बिहान बसियावनो बा, ठीक बा। आज बीओफे लोग ऐसे नहीं बसियावल, लेकिन सरस्वती पूजा के बिहान बसियावन में मूर्ति जी के तो गार्दा उड़ाई है सब, ठीक बा। तो ये होली के गाना के गार्दा उड़ाई है सब, मिले तरी नया वीडियो में तब तक वही सर मतलब कृष्ण बेदर्जी लिखले हुआ नाट्य शर्मा जी का म्यूजिक हो बिहान है, ठीक बा। ठीक बा कहत कहत हमार मुंह थे थर होगा। तोनी के वीडियो को लाइक करो सो, शेयर करो सो कि बिहान सब कौन बजाओ सो गाना, ठीक बा। फिर ठीक बा, मिल तरी नया वीडियो में तब तक खातिर।